맞아. 저 추수. 지부다. 我听得懂， 장단 통등. 我不知 까 道。 지부다 먼저 끼야 뿌려서야 라봐. 필리핀아. 唔喺菲律賓啊？ 내 포이. 哦，熱費喺邊度我都唔知。 내 포라. 哦，唔知唔知。你唔知啊？真係唔知啊！ 음지야. 係搞到我戇龜龜啊！ 레지메야. 誒，我唔知啊。 렘지야. 我唔會濕濕地啊。 소소대야. 誒，我唔會濕濕 란서 地啊。 쌍쌍라 숭숭 거르데 부긴 척이 부긴 되나? 係嗎？ 啊，聽唔明白啊？ 聽明白啊？ 聽唔明白你講乜？你소소대啊？我唔會濕濕地。你소소대。我唔會濕濕地。 你呢句都唔識聽，係嘛？係咯。係嗎？你點解唔識聽？你全部人聽，全部人聽呢句啊，你就唔唔知聽。講乜㗎你啊？ बाजेसँग चाइनामा आएर पनि झगडा गर्नुपर्छ यार। सेम नेपाल जस्तै देखेको है। अँध्यारो भएको क्या हामी बसेको होटलबाट है सुमी। लु जाऊँ बिरक्तै पो लाग्यो त नि। अन्त ल डिनर खाने होइन ल जाऊँ। आम्मामामामामा डार्लिङ पनि त अनि पुरा चेन्ज भइदिनु भयो नि त हौ।